عرش کی بلندی سے عرش کی بلندی سے دم بدم ندائے عرش کی بلندی سے عرش کی بلندی سے عرش کی بلندی سے دم بدم ندائے ہاشمی گھرانے میں ہاشمی گھرانے میں فخر انبیاء ہاشمی گھرانے میں. شاعر आपली जुबान भितर सांगता का बसलान की दुनिया भितर अल्लाहच्या नबीची मिसाल कोणी देऊ सकेना. ये तो गैर मुमकिन है ये तो गैर मुमकिन है मिल सके मिसाल उनकी लेके जो कलाम हक लेके जो कलाम हक मेरे मुस्तफ़ा लेके जो कलाम हक जिंदगी सवारो तुम सामने उसे रख कर जिंदगी सवारो तुम जिंदगी सवारो तुम जिंदगी सवारो तुम सामने उसे रख कर आप जो शरीयत का लेके आईना आप जो शरीयत का हम सभी पे लाजिम है हम सभी पे लाजिम है भेजना दरूद उन पर जब किसी जुबां पर भी नामे मुस्तफ़ा जब किसी जुबां पर भी अल्लाहच्या नबीची खुसूसियता भितर अल्लाह ताला भलीसा मौजिजा त्यांची हयात भितर आमकां दाखयलो. एक व्हडलो जबरदस्त मौजिजा अल्लाहच्या नबीच्यो आशिका बसलान. ये भी एक करिश्मा है ये भी एक करिश्मा है सूखा थनता बकरी का ये भी एक करिश्मा है सूखा थनता बकरी का दूध उबला जाता है हाथ जब लगाते हैं
بولا جاتا ہے. ہوکو بیچ ایک معجزہ. آپ جب نبوت کا معجزہ دکھاتے ہیں, آپ جب نبوت کا, آپ جب نبوت کا آپ جب نبوت کا معجزہ دکھاتے ہیں, چاند ٹکڑے ہوتا ہے, چاند ٹکڑے ہوتا ہے, پیڑ چل کے آتے ہیں, چاند ٹکڑے ہوتا ہے. مشرکوں کی محفل میں مشرکوں کی محفل میں ایک عجیب ہلچل ہے. کنکری کو جب آقا, کنکری کو جب آقا لا الہ پڑھاتے ہیں, کنکری کو جب آقا عرش کی بلندی سے دم بدم ندائے, عرش کی بلندی سے دم بدم ندائے, ہاشمی گھرانے میں فخر انبیاء, ہاشمی گھرانے